اس ویڈیو کو دیکھیے۔ विष्णु पुराण के अंदर पृथ्वी सर्ग पर्व 3 खंड 3 अध्याय 3 में एक श्लोक है, लिंगित छेदी शिखाहीन सरंशुधारी सर्वभक्षी उचालापी जनोमम तस्मान मुसलवंतो कुशेरियु भविष्यति। लिंगित छेदी यानी खतना करा हुआ एक शख्स कलयुग के करीब में आएगा। लिंगित छेदी जो खतना करा हुआ होगा, शिखाहीन जो जटा धारण नहीं करेगा, सरंशुधारी जो दाढ़ी को बढ़ाएगा, सर्वभक्षी शाकाहारी और मांसाहारी दोनों होगा, उच्च आलापी तेज आवाज में अजान देगा, तस्मान मुसलमान तो उसके मुस्लिम संस्कार होंगे, और जब वो आ जाएगा तो लोगों के बीच में हक बात रख देगा। और वो कलयुग में आने वाला सिर्फ एक ही अवतार होगा, अंतिम अवतार जो जिनके बारे में कहा जाता है वो प्रॉफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है, और कलयुग में सिर्फ एक ही अवतार आया है, वो मोहम्मद। اب حدیث سنیے۔ حضرت انس بن مالک رضی اللہ تعالی عنہ سے روایت ہے کہ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے ارشاد فرمایا، میرے رب کی نوازشوں میں سے یہ ہے کہ میں ختنہ شدہ پیدا ہوا ہوں، اور یہ کہ میری شرمگاہ کو کسی نے نہیں دیکھا ہے۔ دوسری حدیث ہے، حضرت عبداللہ بن عباس رضی اللہ تعالی عنہ اپنے والد سے روایت کرتے ہیں کہ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی ولادت